कि दिन में टंगा जेबो अपुर में कोचा जेबो कि तोहरा पे सब गरमाया है। सुनले बानी नुरवा सबे आए कि घर से निकलो कटरीना गली में सलमान खान आया है। तनी होन साइड रही तनी कि घर से निकलो कटरीना गली में सलमान खान आया है। कि कुछ कहला पटाट देलू लगे न कड इहो सब रो सब सुनले हो खबर। लेकिन गाना हमार हटे तो एक लाइन गा दी तो कोनो बुरा नहीं खेनू। हाँ कि कुछ कहला पटाट देलू लगे न कड आ बोला कौना खानदान के पटवालू लभा कि छेद छेद कोई दी तोरा बाती मेरे ओह कि मारी सिकसर के छगली छाती मेरे आ छाती मेरे। लाल हो जाए कि पियर हो जाए भैया? पियर हो जाए। अरे हम समझता नहीं भैया तहर बात कि कुछ कहला पटाट देलू लगे न कट बोलो कौना खानदान के पटवालू लभा कुछ कहला पटाट देलू लगे न कट बोलो कौना खानदान के पटवालू लभा कि छेद छेद कोई दी तोरा बाती मेरे कि छेद छेद कोई दी तोरा बाती मेरे कि मारी सिकसर के छावली छाती मेरे कावड़ होला ई सभे छाती मेरे मारी सिकसर के छावली छाती मेरे पावड़ होला ई सभे जाती मेरे एक मिनट रुक जाए। ई गाना दोसर ला लेकिन हम ऐसे कहनी है कि कोई के बुरा ना लगे और वो सब कोई सुन ले बानी तो केहू से छुपल नहीं खे। और बहुत सारा गाना बटे जो ऐसा रह सब खूब सुन ले बानी। और देखी फिर तक बड़ी फरमाइशी बा हेनियो से लोग चिल्लाता है हेनियो से लोग कहता। लेकिन हम तोपले झापले सब गाय जो सभी कोई के अच्छा लगे और सभी कोई बैठ के सुन ले। ऐसा ना कि 4 गो लोग सुने 5 गो लोग उठ के जा का कुछ कहल चाहता नहीं। अच्छा यहाँ के बर्फ याद पड़ल बा अभी रोज बर्फ गाना सुन ले हम खेसारी भैया के साथ हमार गाना आइल बा बहुत सुंदर बाटे कि खाना पीना ना बनवले पड़ू आ भोरही से मुंह लटकले पड़ू कि खाना पीना ना बनवले पड़ू आ भोरही से मुंह लटकले पड़ू कि काहे बेचैनी में बाड़ू करे जा आ देखल न जाला तड़प तड़ा। ई खेसारी भैया के लाइन रहल सटे हमार लाइन बा में कि दिहला दरदिया सैया दुनो तरफ रबड़ी ले के बरा एक हग मुखड़ा गाय अपन जितना हमार हिट गाना बटे ऐसे इतना ना गाना बटे कि सब दिमाग में याद नहीं थे मुखड़ा याद आ जाला वो ढेर बटे कैसे भाव बटे तनी साथे साथे अब साथे साथे कि खाना पीना ना बनैले बड़ू हो रही से मुंह लटकैले बड़ू खाना पीना ना बनौले बड़ू हो रही से मुंह लटकैले बड़ू काहे बेचैनी में बड़ू करे जा देखल ना जाला तड़प तड़ा कि काहे बेचैनी में अबाड़ू करे जा कि देखल न जाला तड़प तड़ा कि
दिहला दरदिया सैया दोनों तरफ रबड़ी ले लेके मारा रबड़ी ले लेके मारा। यही पे एगो और हम सिंगल गाना गेलनी ऑफिसियल से हमरा छूटल बाटे कि नहीं खे प्यार करे के परमिशन आ नहीं दिलवा में होई डमिशन। धराई बाबा धरे लगबा पढ़े लगबा मन करे छोड़ दी काइल पढ़ाई आशीर्वाद मिलल बा प्रचंड प्रोडक्शन वीडियो डायरेक्टर अजय पुजारी जी बानी जय हो आशीर्वाद में यहाँ के बानी तन देख ली कैमरा भैया तनी फोटो भी खींच ले ए कि मन करे छोड़ दी कोई पढ़ाई हो नहीं सकुलिया में बहुत लड़ाई धोके कोनो काटा खींच लेले बा दुपट्टा आ हमर जीवा डरा देले बा की तरह अखिया के तारा अखिया के